हे भगवान। माँ। हाँ। माँ, माए। भगवान। हाँ, के सै? क्या बन रही है? ए, क्या? उल्टी गेरण लाग रही है। उल्टी गेरण लाग रही, फिर क्या हो गया? उल्टी गेरण लाग रही, खा लिया होगा गड़ंगा किमे न किमे। तो माँ, रोज उल्टी पड़ेंगी के, हैं? बार बार में मेरे तो बस की कोन्या, मैं डॉक्टर के दिखा के ल्याऊं, फालतू रुपये हो रहे हैं किमे। रोज रोज कद गेरै उल्टी? और परसों फेर उल्टी गेरै थी, जिब इसने डॉक्टर पर तै दवाई दुआ के लेके आए। काम तै डरदी कर दी होगी बेटा वा, काम कोनी करया जांदा उस पै। लेर बहाने बणावै, सिर दुखै सै अर फलाण हो रहा है। माँ, देख लिए, कदे किमे और बात हो, कदे बाळक बुळक पेट लाग रह्यो इसके। हाँ, जामैगी लंगार, खुद का खर्चा पाटदा कोनी ना। माँ, मन्नै तो न्यू ए लागै है, या न्यू सोच रही है, जितना छोरी का खर्चा हो ना, उतना ही लगाऊं इस पै। इसके के सुहाण सै, मैं कमाण लाग रही हूँ। तो इसकी सोच ना चालण दूं बेटी, मैं गोली ले दूंगी, जिब इसका बाळक होगा तो पेट में, ठीक सै ना? देख। आगा ना चालण दूं इसका। के करेगी तू? इसके तो बिंदी लिपस्टिक के पूरे ना होते, रोज मन्नै न्यू कह ले, तमन्ना रुपये दिए, तमन्ना रुपये दिए, कित्ते ल्याऊं माँ मैं? कुएं भर रही हूँ के रुपयां तो के? मत दिया करे, क्यों देवै है तू? आपके घर तै ले आवैगी। घर तै इसे ल्यावै या, भूखे नंगे घर राखी, के ल्यावै थी? बस तो ठीक सै, तू टेंशन ना करे। धापे ओड़े घर में आएगी। मैं करूंगी उस तै बात, क्यां तै उल्टी गेरै सै अर उसकै हो के रहा सै। माँ, आज आज बात करण तै के काम चाल गया? या तो इसी रहेगी, पहला बतेरी बार समझा ली, या न्यू काबू में कोन्या आवै, इसकै दो चार थप्पड़ मारया कर उठती बैठती कै, जब काबू में आवैगी। ठीक है तमन्ना, मन्नै अपणे आळा रूप दिखाणा पड़ेगा। इब ती तो बेटी बेटी करया करदी, इब सासू बण के रहणा पड़ेगा मन्नै इसकै आगै। एक दो उठदी कै, दो बैठदी कै धरणे पड़ेंगे। जब मैं तो कहूँ माँ, या बेटी बणकर रही ए कोन्या, आपां नै तो खूब राखी है बेटी की तरियां। पर या न्यू सोच रही है, अक मैं बहू बण के दिखाऊं, अपणी चौधर चमाऊं इस घर में, तो इसनै के बेरा अक चौधर इसकी जमै कोन्या। बस तो तू चिंता ना करै, ना तेरा रुपया खर्च होण दूं, ना और। वो मेरी सरदर्दी है, इब आगे के करणा है। ठीक सै ना, मैं आज बात करूंगी उस तै, हो के रहा है उस तै। न्यू तो मन्नै तेरे पर पूरा भरोसा है, तू क्याहें की कसर कोनी छोड़ै। बस। और कितै कसर रह भी जा ना, तो एक बार मन्नै बता दिए, वा कसर मैं पूरी कर दूंगी। तेरी छोरी पर तो भरोसा होएगा तन्नै। अरे चिंता क्यों करै, मन्नै पूरा विश्वास है तेरे पर। ठीक सै माँ। और आज उसनै कर दूंगी काम। आगे कर लेण दे उसनै, और जरूरत पड़ै तो डंडे डुंडे तै मार दियो उसकै, अक्ल ठिकाणै आ जाए। आ जा तो ही बे। क्यां तै उल्टी लाग रही तेरै? के हो रहा तेरै? माँ, मन्नै इसा लगा शायद खुशखबरी है। क्या है खुशखबरी? के खुशखबरी नै तू आड़ै महल चुबारे बणावै है, अक ताज महल ल्यावै है? माँ, के बात, औलाद थमनै कोनी जामी? इसी बावली बात क्यों करण लाग रहे हो? मन्नै जामे ना, मेरा लोग कमाया करदा, तेरा लोग कमांदा कोनी, किसकै सहारै जामैगी? किसी बात करण लाग रही है माँ तू? तन्नै तो राजी होणा चाहिए, अक हाँ मैं दादी बणूंगी, और तू ऊपर तै ये सीठणी सुणावै है। के कहे, राजी होणा चाहिए? राजी होण नै किमे आड़ै तू बड़ी चीज कोनी कर रही, ठीक सै ना? मैं राजी जिद हूँ, जब मेरा छोरा कमांदा हो, अपणे पायां पै खड़्या हो। कोई ना माँ, छोरा भी कमावैगा और कमाया करदा। ये 5-7 महीने तै तो नौकरी छूटी है, ये इसे बोल ना मारै माँ। मेरी तो मुश्किलां तो भगवान नै सुणी है। न्यू कोन्या कि मन्नै आंधी ए लाल जाम लिया आड़ै। 4 साल हो गए मेरे ब्याह नै। चाहे 50 साल हो गए हों, इतनी जल्दी मन्नै बाळक कोनी चाहिए, और ना मन्नै दादी बणन का शौक। तो थमनै कोनी चाहिए होगा माँ, मन्नै तो चाहिए है। तन्नै चाहिए है ना, तो तेरे लोग नै न्यू कह दे काम कर लेगा, और नी आड़ै न्यू रहेगी ना, और मेरी छोरी की कमाई पै कै दिन तक दिन काटोगे? सोच के देख एक बात। ना माँ, आज या बात कहूंगी, चाहे बेशक उसनै किसे कै ईंट भाठे फोड़ने पड़ो, पर वो कमा के ल्यावैगा। गेल तू भी चली जाया कर, और नहीं तो मैं गोली ल्याऊंगी, वा गोली खा लिए चुपचाप। ना माँ, ये ख्वाब ना देखै, ना तो मैं गोली खाऊं और ना मैं गेल्यां कमाण जाऊं। मेरे बाबू नै आड़ै मैं घर बसाण ती भेजी थी, सिर्फ घर का धंधा करण ती, बाहर कमाण ती नहीं। तो तेरे बाबू नै न्यू कह दे, खर्चा भेज दिया करेगा तेरा। काल नै तू तो आम, अंगूर, सेब, बेरा ना के के मांगेगी, तेरा जी करेगा वो। मेरै गुंजाइश कोनी मेरी छोरी की, ठीक सै ना? बता दी है तेरे तै। और मेरै आगै आंसू बहाण की जरूरत कोनी, चाहे इसनै जाम और चाहे इसनै गिरवा, मन्नै इन बातां तै कोई मतलब कोनी। कोई ना माँ, तन्नै तो जवाब दे दिया। तो चाहे मैं इसनै आम अंगूर खा के जामूं और चाहे सूखी रोटी खा के, वो म्हारा काम है, तेरा नहीं। मतलब जामैगी जरूर, मानै कोनी तू, हैं? हाँ माँ, जरूर। तो मेरे घर में जगह कोनी बेटा। क्योंकि मैंने या सोच राखी है, जब भगवान नै चांच दी है ना, तो चुग्गा भी दे राख्या है। हाँ, दे दिए, कोई ना, तो अपणे दम पै जाम, मन्नै इन बातां तै कोई लेणा देणा कोनी। ठीक सै। ए बेटी, या बात थी तो प्रिया नै मेरे तै कोनी बताई। तेरे तै के बतावै माँ, शर्मांदी नै कोनी बताई होगी। ठीक सै, सौ बात हो सै, उसनै मेरे धोरै फोन करया, जिद्दे मैं तेरे धोरै भाजी आई होंगी। अच्छा, बात तो ठीक कही थी। मेरे तै तो वा कदे बतावै भी कोनी पूरी बात, मैं सोचा माँ चिंता करेगी। हाँ, बहुत घणी परेशान सै वा। अच्छा। करड़े काम हो गए भाई। दारू दूरू पीण लाग्या के बटेऊ? बटेऊ तो को दारू पींदा नै, नौकरी छूट गई उसकी। अर इब उसकी सासू नै क्लेश धर राख्या, पहले कमावैगा, नौकरी लागेगा ना, अपणे पायां पै खड़े होगे, तो ए आगे पीढ़ी चालेगी, ना तो कोई जरूरत कोनी बाळक करण की। ए बेटी, उसकी नणद कमावै सै, जिब उनका अपणा मुंह हो रहा सै, ना वो बोल ज्या के? तो बाबू, मेरे कहे तै उस छोरी नै उरै बुला ले, ठीक सै, आड़ै रहवैगी अर आड़ै जामैगी। आए किसी बावली बात करै सै, पीहर में जापा होया करै के? उनकी भी इज्जत जावै अर म्हारी भी जावै, कोई बात हुई? तो बाबू, छोरी नै उड़ै मरण नै छोड़ द्यां के? कमावैगा जिद बटेऊ ले जाएगा अपणी नै। तो बटेऊ तै मैं बात कर ल्यूंगा, कमाई तै पार पड़ेगी, बिना कमाई कुकर पार पड़ जाएगी? तो बात तो करदे रहियो, एक बार प्रिया नै ले तो आओ। तेरा दिमाग चाल गया के, के खर्चा कोनी घर में, नू बता दे ना। तो अपणा रात नै उठ के खावैगी। वो छोरी नै ले आऊंगा ना, उननै मौका मिल जाएगा। घर में पहले ही कलेश चाल रहा उनका, उनको साड़े लिया। क्यां का मौका मिल जाएगा बाबू? ए, वो छोरी नै उल्टी कोनी बुलावेंगे। ना बुलावेंगे तो ना सही, वो भी खर्चा के मारे रोवै अर तू भी खर्चा की मारी रोवै सै। फेर नू बता दे बेटी, के खर्चा कोनी, अपणा इतना घर का काम मुश्किल हो रहा चालणा। तो बेटी इतनी बाहर होगी के बाबू, कुछ नै बुलावै ए कोनी, वा उड़ै इतनी घुट घुट जीण लाग रही। ए, वा ब्याह दी थी, दी खसम, कमावै क्यों ना? वो खसम कै गेल्यां भी वा भाज के ना गई थी बाबू, तन्नै ब्याह करया होगा। जिसा मेरा जुगाड़ था ना, उसा बटेऊ टोह दिया था। सरकारी आदमी, मुंह पाड़ै रै, कित तै गाड़ी दे दूं भाई? गाड़ी ना दे दे ना, तो देश पाणी में डूब गया कोनी मर गया था। और छोरे कोनी थे के इसे, कोई और भी पा जा रे, ढंग के पावां फेर इन तै। अब बाणो उसके के माथा भी लिख रही थी कि कमावैगा कि ना कमावैगा। तो तू तो इब भी सुधार ना करदा, अक बेटी उरै आवैगी, खर्चा बढ़ेगा। रुक जा माँ। तो कह दी, बात कर लूंगा। लड़ो मन्नी नै, बात करो आराम तै। तन्नै पीहर में जापा काढ्या था, आड़ै कढवा दिया था, बता। काढ्या था। और उल्टी बात करेगी। इन्हें पता लड़ाई करवा लो। और लड़न नै बैठ जा सै। तो बात करूंगा, क्यों कोनी कमावैगा? हाथ कोनी, एक पां कोनी उसकै। कर ले ना तो मिला ले फोन। इब जापा काढ दूंगा, अगला जापा कौन काढेगा? उम्र भर मैं खुआ दूंगा फेर छोरी नै। म्हारै आगै लिकड़न नै हो रहा कपड़्यां में तै। तो बाबू, उनकै आगै तू भी ना बोल। तो बाबू, एक बार आराम तै बात तो कर ले, उस तै बूझ तो ले बेबे तै। इसका बात करन में के जा है? वा के आई बैठी है? आराम तै बतलाऊं सूं, तू पाड़ तै भाजै सै। हाँ, मैं तो सदा ही पाड़ूं कदे। सदा ही पाड़ै सै। देख। तो बात हुई कोई। फोन मिला दिए बोल्या। कौन डर लागता मन्नै, हिसाब की बात करनी है, क्यां तै डरूंगा? इसमें डरण की ना डरण की के बात सै बाबू? बेटियां नै ब्याह द्यो सो और फेर बेटी पराया घर हो जा सै, इतनी परै हो जा सै के उन्नै बुलांदे डर लागण लाग जा सै थमनै। तो बेटी हर एक आदमी का रीति रिवाज है, तो लाग लाग रही है, बेटी किसे घर ना खटा करै, ब्याहणी पड़्या करै। तो वा के सारी उम्र थोड़ी रह सै आड़ै। बटेऊ देखणा ना होंदा, बटेऊ सुथरा देख ले, आण दो देख ले, पैरां पै खड़्या। वो देख्या करै माँ सै ना सासू, वो ढंग की देखणी चाहिए। असली नाश तो वा सासू सै। हाँ। सबकै नू बेरा है, उसकी माँ खराब सै, उसकी माँ बढ़िया सै, कौन बूझा पाड़ेगा? उसका तो बोलणा तै बेरा पाटै था, जिसी नागण है वा, चमक चांदो। इब तन्नै बेरा पाट गया, नागण सै। भी बाद चमकै सै, बुढ़ी रांडां के ये काम हो। ये पाछै करम उघड़्या करै, किसे ना बेरा कौन किसा आदमी सै। नू मन्नै बेरा पाटै जमा इसा मिलेगा, मैं बेटी नै कोनी ब्याहूं, मैं कद सोच दियो, मन्नै भूंडी कोनी लागदी छोरी। कोई बात ना। अपणे खर्चे अपणा तै लिकड़ै सै। कोई बात ना बाबू, वो सदा ठाली कोनी रहे, वो भी कमावैगा, लेकिन अपणी बेबे तै बात करके लिया भी ना, दो भी ना घर नै। चल बेटी, उसका भी मन और सा सा हो जाएगा। चाय पाणी पी ले। चाय प्या छोरी नै। माथा मारे जागा नू। आजा, आजा, तेरी बाट देखी थी। मेरी बाट देख रही? हाँ, और के, तेरी बाट देखूं थी। क्या हो गया ऐसा? क्या हो गया? तन्नै बेरा कोनी? क्या हो गया? मन्नै के बेरा, क्यों बताओगी? मैं जब तो बेरा पाटेगा। मन्नै लगा बहू किमे आस्ते सै। मैं तो म्हारे मजाक मुजूक में कह दी है कि मैं तो, तेरा तो छो उठ रहा है। मैं के कहूँ, वा बात सुनी? ना, मन्नै ना। अपनी बात टालण लाग रहा तू। मैं कहूँ, वा बहू किमे आस्ते सै। अच्छा। हाँ। फिर के बात होगी? फिर के बात होती? तो बहू होगी तो आस्ते भी होगी, ये तो बात तू भी समझ सके है। अरे, के कमा भाई, के खुआ देगा उस औलाद नै तू? तो किसके भूखे रहे है माँ औलाद? कमा लेंगे आगे, आगे सारी उम्र पड़ी सै कमाण की, तो बता। घणा नहीं बोल रहा रिंगट तू? ये बताओ, घणा बोल रहा है। काम कर ले, ठीक सै, काम करे, जे बालक पैदा कर लिए, मेरे घर में खाण नै कोनी। तो मैं लंगार मेरे तै कोनी पड़दा। तो रोज देखण लाग रहा मैं काम को, मैं किमे मिलेगा जब तो काम करूंगा। तो कर ले, मन्नै सहन सै इस बात का। नू धक्का किसके बड़ जाऊं? किसे के बड़, मन्नै ठेका कोनी। ठीक सै, औलाद जामो हो ना, तो पालन पोषण का प्रबंध भी कर ल्यो। किसका कोनी होया माँ, सबका हो जाएंगे। वो ताती तौली ना होवे बिना काम नै। बहुते बोल रहा रिंगट, समझ में कोनी आंदी के तेरे? ठीक सै, देख लूंगा। ठीक सै का बच्चा बने, हांडी तै पां भिड़ांदा कमीण। ए भगवान, बेरा नी किसने खोल दिए, कौन माँ। को ठाऊं मैं? थोड़ा ठा सरे, चुगी जाएगी। चुगूं कड़ै हूँ, लेण आई हूँ। रोटी कोनी पोऊं के शाम नै? क्यों, वा बन्नो के करेगी? Our new बता, तन्नै भाई तै किमे कही कोनी के? कही कोनी, मन्नै तो थोबड़ा पे मारया था उसके। अच्छा। और खूब सुणाई रे। ये थोबड़ा पे मारण आली तू होवे ना, तो कमरा में तै उसके लागण की आवाज आवे, ठीक है? के बात? किमे कोनी कही उसने। कुछ जाके भी ना कही। तन्नै इस बात का बेरा भी तो कुछ ना कही तो। वो बोल रहा है कोनी उसके आगे, चूं भी ना करे वो। मैं न्यू कहूँ माँ, उसने खींच के ले ले, वो कोनी बोले न्यू आराम तै। और खींच के तो बेबे, बात इतना बड्डा हो रहा, ब्याह था हो रहा, डंडा गेल तो मेरे तै कोनी लिया जा। और थोबड़ा धरया था रपटा जा खींच के न, और उठ के भाज गया। न्यू बोल्या, माँ तेरे तै तो बातें करनी बेकार सै। बड़ा बड़ा नी, वो रांड का गुलाम भी हो लिया ब्याह पाछे। और पहला तेरे कहे तै कती बाहर ना होया करता, इब तेरे सिर पर तै बोले सै। ठीक है बेटी, मन्नै मेरे कर्म आपे फोड़ लिए, मन्नै इसका परथा ही नहीं करणा था, आपे हांडी जा गट्टे भिड़ांदा। गलती तो तन्नै करे राखी है माँ, और तू अपने तै ऊपर किसे नै समझती ए कोना। मन्नै तेरे तै नू कही थी, इसके गेला ब्याह मतना करिए भाई का, पर तू मानी, तू के बोली, ब्याह करूंगी तो उस छोरी गेला ही करूंगी। इब कर लिया होगा परताला बढ़िया तरिया, सुथरी जिंदगी कट रही है तेरी। हाँ ठीक है बेटी, कह ले तू भी दो बात, तेरी भी सुन ल्यूं, क्योंकि और मेरे पर रास्ता भी के है, नींद तो वा बहू ताने मार दे है, सर पर चढ़ जे है, नींद वा। मेरी बात सुन, छोरा तेरा है, ठीक सै, छोरा नै अपने बल में कर ले, ना उस लुगाई नै अपने बल में कर लिया ना, काबू में नहीं आओगा, ठीक? सारे बुढ़ापा रोती रहिए। बल में मेरे तो हो लिया वो, कोनी होवे, ये तो बन्नो की सुणे सै। तू उसकी माँ सै, तन्नै छोरा काबू में करणा कोनी आवे के माँ? ए पागल, रो ली मैं, कोनी मानता, और उसके आगे चूं भी ना करे। हाँ, रहण दे। हाँ। उसके आगे ये आंसू लिकाड़ के दिखा ले, ठीक है, ये आँखां नै भर ल्यां, जा कड़क जागी अपणा छोरा के आगे, भाई तेरी लुगाई नू नू कहती, मान जाएगा वो। ठीक सै, यो काम करके देख लूंगी, फिर सही सै देख लूंगी किसा मानना। अपने आप मान जाएगा वो, ठीक सै। मन्नै बेरा मेरे भाई का, वो तेरे आंसू देख के अपने आप ही गल जाएगा, तू अपने आंसू तो दिखा। ठीक है तमन्ना, तेरे आंसू तो कोनी देख सकदा वो आंख्यां में, कती भी पिघल जाएगा वो। ठीक सै माँ, उस लुगाई के जाल में पड़न तै बढ़िया तू अपने जाल में काबू कर ले उसनै। ठीक सै बेटी, मैं थोड़ी डासरे ठा ले। अरे छोड़ दे डासरे, उसको मारांगे लठ, आपे ले आओगी और वा ए रोटी सेकेगी, तू नौकरानी लाग रही है। के बात, रात नै भी चुपचाप सो गए आंधी ए, किमे ना बतलाए, अर सबेर के भी चुप बैठे हो, मन्नै आप तै कुछ बात करनी है। बात तो मन्नै भी करनी तेरे तै प्रिया। अच्छा ठीक है, थम बताओ तो पहले। ना, पहले तू बता। पहले थम बताओ, पहले थारली सुनूंगी। ना, लेडीज फर्स्ट, पहले लेडीज बताओ। हे भगवान, थम बताओ पहले, क्योंकि देखो, मन्नै इसा लाग रहा थारी बात है परेशानी की, क्योंकि थम काल तै उदास हो रहे हो और मेरी बात एकदम खुशी वाली। तो पहले थम बताओ, फिर ऊपर तै मैं बताऊंगी ना, तब भूल जाओगे अपनी परेशानी नै। चल ठीक है, तो मेरी बात सुन ध्यान तै। प्रिया, जो तेरे पेट में बच्चा है ना, उसने गिरा दे। किसी बात करण लाग रहे हो तुम? सही बात करण लाग रहा हूँ मैं। पागल हो रहे हो के? दिमाग चाल लिया के थारा? मतलब नू ए ना सोच रहे मैं के बोल रहा हूँ के ना, होश में तो हो। होश में रह के बात करण लाग रहा हूँ मैं, किमे कमांदा धमांदा मैं, इब भी जो तेरे पेट में टूक जा है, वो भी मन्नै बेरा कुकर जावे है। तो फिर इसमें इस बालक की क्या गलती है? अगर थम नहीं कमा रहे तो उसमें गलती थारी है, कमाओ ना। बढ़िया नौकरी ना मिल रही तो किते दिहाड़ी मजदूरी कर लो, किसे दुकान पर लाग जाओ। बड्डी नौकरी में कोनी मिलण लाग रही है, दिहाड़ी मजदूरी भी माँ कोनी जाण देंदी मन्नै, करूँ के मैं? तो फिर इसमें इस बालक की क्या गलती है? थमने थोड़ी बहुत भी शर्म ना आई? और आदमी हो ना, वो तो जब उसके घर के या बात कर दे तो अपनी घरआली ने लेके अलग रहने लग जा, जरूरत ना होती उसने। पर थम जो दुनिया में ना आया, उसका गला घोटण चाल पड़े। प्रिया, तू समझ मेरी बात ने। अगर मैं मेरे पैरां पे खड़ा होंदा तो मैं यो फैसला ले लेंदा। ब्याह कोनी करना आप ने, जो थमने फैसला लेने की जरूरत है? अपने बालक खातर भी कोनी कह सकते के? मैं आपके पाँव पकड़ूं, आप समझो मेरी बात ने। तू भी समझ ले मेरी बात ने, मैं सही कहण लग रहा हूँ अर माँ भी इस बात ने कहण लग रही। आप कोन कह रहे बात, सिर्फ माँ कह रही है, मन्ने बेरा इस बात का। माँ ने इतना ना बेरा, मन्ने बेरा सारी बात का। आप उठ के कित जाओ, मेरी बात तो सुनो। मैं ठीक जाऊँ, जो मन्ने तेरे तै कहा उस पर ध्यान दे प्रिया। पर मैं इस बालक ने ना गिराऊं, मैंने या बात थारी माँ तै भी कही थी और या ही मैं थारे तै कहूँ हूँ, चाहे तुम किम्मे जोर ला लो, कितनी ए कोशिश कर लो सारे घर के, पर मैं ना मानूं किसे की भी। बेटी, न्यू चाणचक आई भाज भाज, के बात, खुशखबरी? ठीक तो सै ना? माँ, मैं तो ठीक सूं, प्रिया ठीक कोनी। अर थम उसने लियाओ, मैं सौ बार कहूँ थमने, बार बार या बात कहूँ सूं, थम उसने लियाओ, वा सही कोनी। के हो गया बेटी? वा बहुत तकलीफ में, उसकी सासू उसने जीण कोनी देंदी। करया था मन्ने फोन बटेऊ धोरै। न्यू बोल्या, बड्डी नौकरी तो मन्ने मिलदी कोन्या, छोटी मोटी नौकरी मेरी माँ कोन करण देंदी, कड़ै मरूं मैं? बापू, उसने तो सारी जिंदगी कोनी मिले बड्डी नौकरी। इब तू बेबे ने उड़े रखेगा कि उसने ल्यावेगा? ए, ल्याऊंगा उसने। मैं तो न्यू सोचूं था भाई, किसे ढाल सुधर जा, काम कर ले, किमे बात कोन्या, घर बसा बसा रह ज्या। घुमा फिरा की बात ना करो, इब कदे भी बालक हो सके सै, अर 24 घंटे उसने आदमी चाहिए स्याणा धोरै, स्याणी लुगाई हो। तो चल्या जांगा मैं आज ल्याण। हाँ, ले आइए तो। लिया बापू। ठीक सै। मन्ने कई बार कह ली या बात आप ताई। ए, मन्ने वा भूंडी कोन लागदी, दो रोटी तो हर घर में फालतू बणे सै, इसा घर कोए कोन जिसा कुत्ते बिल्ली नहीं गेर दे हों। ठीक है, बेटी बोझ कोन्या। बेटी कुत्ता बिल्ली लगा ली बापू, तो आडा बतलावे। आडी तो बात तू ले जा, हम तो उस बड़ा कई हिसाब है, दो रोटी तो सब कई फालतू बणे सै। बेटी, तेरे समझ में कोनी, तेरे बापू ने बोलना। मेरे बापू का दिमाग खराब सै के माँ, कुत्ता बिल्ली लगा ली इसने तो बेटी। जमा ए कोनी बोलण का लखण बापू, और बड़ा हो रहा सै तू। मेरी बात थम कोन समझदे, मेरे में दोष काढो हो बीबी। मन्ने ना बेरा, सौ बातां की एक बात सै, बेबे आज ल्याणी है तो ल्याणी है। तो लियाऊंगा, मेरी बेटी बोझ कोन्या मन्ने। हाँ, तो मैं रोज चक्कर काटती हांडूं, मैं पागल सूं? पागल तो कोई कोन्या भाई। हाँ, तो फिर? किसे करम हो जाए सारे, एक आदमी नसीब न्यारे हो सै, किसे ने कोन बेरा के बणेगी भाग्य में, के कोन बणे। नसीब का खेल किसे ने ना बेरा बापू, लेकिन माँ बाप ने साथ देणा चाहिए। बैठे सो इतना तो द्यो, पाछा तो म्हारा जो बणना सै वो देखी जागी। के बणेगी भाई, तो सै कोनी, पाछा पुंजा फेर सै म्हारा मरे पाछा। हाँ, जदे तो कहूँ हूँ, पाछा देखी जागी, दुख सुख पाके के करना है। नींबू ल्या देख तो दो चार, एक पाणी बणा दूंगी, गर्मी हो रही सै। और थोड़े रुपये कढ़ा ले, यो दे। तो दुकान में जाऊंगा, बैंक में जाऊंगा? बैंक धोरे सै। मेरा तो लहू बळी जा सै माँ, थम संभालो ए कोनी। लगा के ले तो ल्याणा सै। ठीक सै, ले आऊंगा। बेटी। माँ, तै तो स्याणी है, तन्ने तो बेरा है कि बेटी का जी उठ जा जिद ल्याणी बहुत जरूरी हो जा सै। उसका पूरे लाग रहे सै, लिया माँ, मेरे बापू ने कह के मंगवा ले उसने आड़े। ठीक सै बेटी, तन्ने बहुत बढ़िया काम कर दे, दूसरा आई सै, मखा बरी सै ल्याणी। मेरा जी दुख पावै माँ, भाण सै मेरी छोटी वा। तू तो जाणे है बेटी, अक के दुख हो सै। बेरा सै मन्ने सारी बातां का, लेकिन बापू ने भी सोचणी चाहिए। कदे कुत्ता बिल्ली बता दे, कदे रोटियां ना गिणा दे। अच्छी बात लागै ओड बड़े माणस की? ए अनपढ़ आदमी सै, किमे लखण तो। ब्याही थी हम के भाज के गई हाँ। तम तो पढ़ी लिखी सो, पढ़ा दी बेटी, ज्ञान सै। अरे हमने तो ज्ञान कोनी, हम तो रहे पुराना जमाना के, ये अनपढ़ आदमी मोलड़। ठीक सै माँ, के करया जाए बे। माड़ी चीनी घोल ल्यूं बेटी मैं। हाँ, घोल ले माँ। तमन्ना। हाँ माँ। के करण लाग रही सै तू? मैं तो साह चढ़ गया ऊपर चढ़दे चढ़दे भी, नीचे कोन पड़्या जा तेरे तै। के हो गया माँ? सांझ का टाइम है, ऊपर बैठ गई तो कुछ ना होया, सारा दिन नीचे ना थी मैं। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, वो तेरे भाभी का बाबू आवै सै उसने लेण ने। अच्छा। हाँ। कोई बात ना, जब भेज दे। हाँ, ए पागल हो रही सै, भेज दे। बालक होगा, के कहेंगे लोग, पीहर में जम गया। मेरी बात सुण माँ, लोगां ने कहण दे चिकिम में, ये उसका बाप आण लाग रहा ना, इससे बढ़िया मौका आपां ने ना मिले फिर कदे, ठीक? इसने भेज ए दे। तमन्ना। माँ, तू बदलण तो नहीं लाग रही है, मन्ने न्यू बता दिए। बदलण की बात कोनी बेटा, काल ने किमे बात होगी तो अपणा ऊपर आ जाएगी, न्यू कहेंगे पीहर में गेर दी ले जाके ना। तू डट जा, और किसे तै फालतू मैं जाणू उसने और कोई ना जाणता, ठीक है? दो चार दिन डाट लेंगे ना, वो अपने आप उनके आँख हो जाएंगी, खुद छोड़ण आओगे आड़े। बेटी, मैं तो न्यू डरूं सूं, काल ने इसके पीहर में भी जावांगे और लोग उड़ै न्यू कहेंगे, ईब के गोबर खाण आए हो आड़ै, जापा होया जिब तो आड़ै भेज दी, बड़न ना देंगे तो मुश्किल हो जाएगी आपी ने। माँ, कोई किमे कोन्या कह, अर उसकी रांद कटण लाग रही ना, तो कट लेण दे। इब खड़े टाइम पे ना उसके मुंह में मतना आइए। मोह माया कोनी मेरा उसमें, मोह होंदा ना तो मैं न्यू कोनी कहंदी, आ गोली ल्याऊं तू खा ले। जब मेरा मन में आवे ना, उन्हें दूध में घोल के दे दूं। हाँ। फिर मेरी तो माननी कोनी उसने। तेरी भी ना चलती इस घर में, तेरी चले ना तो उसने गोली खवावे, अगली जामण लाग रही सै। पागल सी, मेरा हाथ का खाणा पीणा सारा बंद कर दिया उसने, मेरा हाथ का पाणी भी कोनी पीवे थी वा। खूब सब किमे खावे पीवे वा, बस उसके पांख लाग गई जो तन्ने काटणी ना आई। ठीक माँ, अर मैंने न्यू सोची, अक मेरी माँ बहुत स्याणी है, अपने आप सब किमे संभाल लेगी, मैं बाहर नौकरी संभाल ली और तू घर ने संभाल लिए, फिर तेरे यो काम भी बस की ना था। तो अगली ने कह दी थी, धमकी दी थी, अर जब मेरे गेल किमे बात होगी ना, जब मेरा बालक गिर गया, तो जेल में करवा दूंगी बुढ़िया, सोच लिए। अच्छा, वाए रहेगी जेल में, या बात तन्ने पहला ना बताई मेरे तै। के बताऊं थी मैं, आड़े खामखा का खसमाना और हो रहा जान ने, और कलेश माचेगा। या तो समझदी ए कोनी, तू और मन्ने एक दो सुणावे री, सुणा ले। सुन मेरी बात, फिर तो उसकी पार ना पड़े, आड़े आके गू गोबर खागी वा, ठीक है? इब तो जा लेण दे, उसका पैंडा छूटे तो छूटण दे। मैं तन्ने को पाछे तो दो लात और मारी उसके भाजती गए। ठीक सै, तो तू कह उसे बड़ कर लूंगी, घाल दूंगी मैं। हाँ। और जाण दे, और करे लेगी जापा। अपने आप खर्चा अपना उसके अपने आप अक्कल लाग जाएगी ना, आड़े आवेगी वा मरण। ठीक है, पीहर में कोई ना रखे। चल तो नीचे पड़ ले, कई बार हो ली सै, अड़े चढ़्या उतरया कोन जा, नीचे पड़ लिया कर। ठीक। आगी ड्यूटी पे, तेरा अड़े पड़ जा छत पे। तू के मन्ने जीण देगी किते? उस बहू के, वो बहू ने ना सुणावे। तू हो ले ना। मन्ने सुणाई जाएगी 24 घंटे। देखिए ना। राम राम चौधरी। राम राम चौधरी। मन्ने आपकी बात सारी सुन ली। मेरी बेटी थारे पर बोझ होगी, मेरे पर कोन्या होगी। अर मैं तो मेरी बेटी ने ले जाऊंगा ही वह। फिर ले जाओ, कौन नाटे है? और उसका भाग कापे आ जाएगा घर में। उसका भाग जब 20 साल की होगी थी उड़े, जिद कोनी आया, जिब महल अटारी बनवा दी थी उसने, इब घणा आ जाएगा। अरे उसका ना होगा तो उसका बालक का भाग का आ जाएगा, किसा तो भाग लड़या करे। अच्छा, घणी नहीं, आगे ही सोच के आगे। भाग, भाग, भाग। चौधरी साहब, ना तो मैं आपके पाँ पकड़ूं, ना आपकी बेटी के पकड़ूं। काल ले जांदा, ईब ले जा। हाँ, ठीक सै, के स्यान करे सै, ले जाऊंगा। ना तो माँ तो सै ना, घर बसाया करे, अच्छी शिक्षा दिया करे, नू ना कहा करे, ले जाओ, ना नू कहा करे, जापा आड़े काढूंगी, आड़े रखूंगी। तो मैं नाटी थी तेरी बेटी ने, अक ना जामै पे, ना कमांदा मेरा बेटा, कमाओ जी जाम लिए। और कद कमावेगा फिर, बूढ़ा लोग हो कमावेगा के? तो मैं क्या करूं, उसके कर्म में नौकरी कोन्या। हाँ, तू वा सरस्वती सै, तन्ने सारे वेद शास्त्र का बेरा, उसके कर्म में नौकरी कोन्या। कोन्या तो फार्म भर भर के परेशान कर राखे हम उस छोरे ने। ठीक सै, तेरे छोरे ने जज लगा लिए, ठीक सै। प्रिया ए, ए बेटी प्रिया, ए बेटी आजा, बैग पैक कर ले राजा, आड़े कोनी पार पड़े तेरी। क्यों चिंगाड़ मारण लाग रहे हो? भेज दूंगी मैं भीतर जाके ने, ले जा और उड़े कुआ पूजन करवा दिए, ठीक सै ने? ठीक सै, करवा दूंगा, टेंट लगाऊं, कुआ पूजन कराऊं, मेरी सरदर्दी सै, थारी कोन्या। हाँ, ले जा, कौन ना ठीक है। ए प्रिया, जा, तेरा बाबू बाट देखण लाग रहा, छाती भर राखी आड़े। इसे आदमी मिले कोनी घटिया। अपने घर बसाण खातर आदमी क्या के करे हैं। सारी रोटी गेर रखी थी खोर में, कौन गेर गी जा सै बेरा। सुणा है के, स्याणी अपणा दोहती होई सै, मैं तो कुआ पूजन करूंगा उसका। अच्छा। एक नंबर काम हो गया। ठीक ठाक सै ना? हाँ, जमा ठीक ठाक सै। कुआ पूजन क्या करेगा? छोरा क्या करया करे? खाण ने दाणे कोनी। लोग तो नू बाट देखे है, कद सी किसकी बेइज्जती हो या छोरी जागी भूखी मरदी आड़े ते। तेरा दिमाग चाल रहा सै के? मैं छोरी ल्याण खातर गया था ना, जिब चौधरण तो मन्ने कही थी, मन्ने है ना किसे ने भाग का तो मिलेगा खाण ने, इसी बात ना है। अच्छा। हाँ, और यो नू समझ ले दोहती का भाग का मिल्या सै, अपणा किल्ले है ना, उसमें का भी रोड लिकड़ गया, करोड़ां के मालिक बन गया भी। ये कुआ पूजन भी नहीं करांगे के? हाँ, फिर तो करांगे। वैसे और क्या चाहिए तो? फिर के कमी रहेगी? डीजे लगवा देंगे, आड़े बाजेगा, अच्छा अच्छा टेंट लगवा देंगे, सारा गाम का नौंदा होणा चाहिए। पूरा गाम में नू बेरा पट, हाँ भाई, दोहती का जिसो टेंट बढ़िया करया है। और खूब लेणा देणा करांगे। खूब करांगे, नू तो बेरा पटेगा मैं, हाँ भाई, दो पीसे लगाए हैं। हाँ, फिर तो बढ़िया हो गया, फिर तो सासू की भी आँख खुल जाएगी उसकी। हाँ, कहीं उनकी खुलेंगी तो खुल जाएंगी, ना खुलेंगी तो ठीक सै, म्हारी बेटी म्हारे पे बोझ कोन्या। हाँ, बढ़िया सै फिर तो कर लियो। कर ले फिर तैयारी, आड़े क्यों खड़ी सै? ठीक सै तो, वो भोलू हलवाई कोनी के दारू वाला, उसके तै एक पेटी लाडुआं की ल्या दे और बांट दूंगी सारे। बावली किसी बात करे सै तू, एक पेटी की बात करे, पेटी चाहे 10 मंगवा ले लाडुआं की। हाँ। माँ, इब के मुँह दिखाओगे उनने? ठीक है बेटा, गलती तो अपनी ही सै, नहीं भेजनी चाहिए थी। अर वा बात, रिंगटी की बातां में आगी मैं। खामखा की है ना, कोई बात से बेइज्जती तो होएगी। फिर तो कोई बात ना, आत्मा जोड़ लेंगे। हाय माँ, यू के? तू सज धज रही है, कड़े जागी? आई, तेरी भतीजी होई सै, तेरी भाभी ने लेण जा हूँ मैं। और के? फिर लेण क्यां तै जा है? आपे ना छोड़ जांगे माँ। बहुत हो ली तेरी। एक और टेक इसका है। इन्हें नुए कोनी बेरा के बोलण लाग रही हूँ मैं। सारी बार अपनी अपनी चलाई जागी। लेगी माँ उल्टा काट दे, नू कर दे। बेशरम, तने शर्म आवे के? सोच के देख, बेइज्जती कोनी के? पोती मेरी होई सै, अर भतीजी होई तेरे, तेरे खुश होना चाहिए। बुआ बनी तू बुआ। तो फिर उन्हें लेण क्यों जा? आपे ना छोड़ जांगे वे। फिर वा बात करे है, तने बेरा है, उसका बाबू के किले है ना, वो बड़ा रोड लिकड़्या करे, उसमें आगे करोड़पति हो गए वे, वो जमाना छोड़ के जाई। हाँ, के करे है? इब अफसोस क्यां तै करे तू? मन्ने ना बेरा था माँ, अक वे भी रुपये आले हो गए। ये उस बात ने छोड़, जो हम कहण लेना है, वो काम कर ले फटाफट, आगा को बोले। सुथरा मौका दे रख्या है उनने भी, आराम ने भी। बैठ ले गाड़ी में चुपचाप। माँ। इब के माँ मारेगी? सब की हो रहा है इसका है? ठीक सै। चल लगी, कोन चल है? चलो, चलो, मैं रेडी हूँ, मैं तो चलो। रेडी सूं मैं, चलो। माँ, मेरी तो पिछाणे कोनी इसने। इसके धोरे भी सो जा है, तेरे धोरे भी सो जा है। माँ की तो जरूरत ए कोन्या। मन्ने तो नींद ए कोनी आवे, इस बिना नुए करी जाऊं मैं तो। बाबू, मन्ने तो या इसी प्यारी लागे, जणु मैं गेले ले जाऊं इसने। आए, किसी बावली बात करे है? या तो मेरी दोती है ना, इस घर में लक्ष्मी आई सै, इसके बिना के सै? इसके भाग तै हम लखपति होए सां। लखपति क्यों बाबू, करोड़पति। हाँ, ठीक है। बेटी, नू कहा करे, बड्डी बोर नहीं मारनी चाहिए, हैं? भगवान की दात ना सब क्यां की मौज होगी। दो तीन तो मैं रखूंगा, मेरी बेटी खातर सै ना सरकारी बटेऊ टोहूंगा और उसके ब्याहूंगा तने। बाबू, देखो, कोई तो नू कहा करे, जिद्दी बहस करया करे, अक ना मन्ने तो उसे घर में उल्टा जाना है, हमने तो यो करना है। पर बाबू, मैं तो उसे राह पे चलूंगी जिस राह पे तू चलाओगा। जो फैसला थाम लोगे ना, मन्ने वो ही मंजूर है। हाँ बेटी, फिर हम के गलत लेवांगे? नो। तेरा बाबू मेरा के कहता? मैं बोला, चांदी का पालना बनवाऊंगा मेरी दोती खातर। राम राम जी। ये के लेण खातर आगे, कुकर आ दी गया इस घर का? बालकां लेण आए हाँ जी। किस बालक? ये रे। थारे हैं ये? और किसके हैं जी? क्यां तै, जब किसके थे? जब भी म्हारे थे। घर तै काढे थी जब? मन्ने कोन काढी जी। काढी क्यां तै कोनी? बोले, के करेगी जाम के? कौन कमा के खुआओगा? ये बड्डी नौकरी लाग गया के तेरा छोरा, मन्ने नू बता दे। जाजम लाग गया। हाँ? दिहाड़ी तू कोन करण दे, बड्डी नौकरी यो कोन लाग गया? के खाओ मेरी बेटी उस घर में? अर मौसी, तन्ने तो उस टाइम में साथ छोड़्या मेरी बेबे का, जिस टाइम में पड़ोसी भी साथ दे दें। चौधरी साहब, सारी गलती मेरी छोरी की सै, क्योंकि या कमावै थी अर म्हारा खर्चा बढ़िया तरियां चालै था। अर छोरे खातर मैं न्यू सोचूं थी बढ़िया नौकरी मिल जा, बड़ा घर सै, छोटा काम करेगा तो बेइज्जती हो जाएगी। अर जो मन्ने गलती करी है ना, हाथ जोड़ के माफी मांगू। माफी तो दे दूं तने, किमी बात कोन्या। मेरी बेटी ने पहले लेण खातर आ जा तो बालक होण तै, आई कोन्या तू, इब हाथ जोड़ के नू कह सै, मन्ने माफ कर दे, कोनी घालूं मेरी बेटी ने मैं। इब 1.5 महीने की होली, जिद याद आई सै के तेरे? इब ती तो तने फोन भी ना करया एक बार भी। दर्दा में खड़ी रही 2 दिन छोरी, बेरा लेण जोगी भी कोनी आ। तो बेरा लागेगा जिबे तो आवांगे। इब क्यूकर बेरा लाग गया तने? लाग गया, बता दी थारे कोई पड़ोसी। मन्ने बेरा किसा बेरा लाग रह्या सै। छोरा घर तेरा बसावै कोनी, एक बे भी नू कहियो मैं ले जाऊंगा। बोल स्यामी खड़्या सै, घर बसाण के लखण सैं ये। क्यों कोन? हाँ? बस बसा लिया, होली तेरी जाइंदे। पैर के माला खड़्या हो गया के बाबा बनेगा? बस हमारी माथा ही फूट गई थी, तेरे माथा चावल धर दिया हमने। मौसा, इनमें तो किसी की गलती कोना, सारी गलती मेरी है। मैं थोड़ी बहक गई थी रुपया के नशे में आके ना, तो जुकर मन्ने चाह्या नुए म्हारे घर के चाले। मैं हाथ जोड़ के माफी मांगू। यो कायदा तेरे घर क्यां ने पढ़ा ले घर ने जाके ने, यो कायदा मन्ने पढ़ लिया, मन्ने तेरी बात की जरूरत कोनी आई वे। ठीक सै, जिन पां तै आए थे उन पां चले जाओ, बढ़िया रहोगे। हाँ। प्रिया, चल अपना घर में। कोन जा मेरी बेटी? हम कोनी भेजां जीजा। बोझ कोनी हमारे पे। क्यां का जीजा सै हमारा, के ला के देगा, रह गया ये बावली बेटी। प्रिया, बेटा। होगी गलती, कोई बात नहीं। हम पीसे आले बन गए तो लेण खातर आगे, नू बेरा पाट गया ना, इनका खेतां में रोड लिकड़ आवे। जी थारे पीसे कोन चाहिए हमने, भगवान की दी मौज। देवै कौन सा है? चाहिए भी कोन जी, कहण लाग रे। मिलेगी, मैं कर लूंगा जी। क्या कर लेगा? हमारी बेटी कोन जा तो हम किसने भेजां? म्हारा भाम सा तू भेड़ बकरी चरा ले, हमने कोई लेणा देणा कोन तेरे तै। बस। चल भाई। आगे मुंह ठा के लड़े, नू कोन देखे ने। या करोगी सब भरोगे। जी। कोई बात होई? देख लिए घणे लखण इनके। ए, पायां पड़ जे बाबू, भेजणी नहीं सै छोरी। ए, मैं घालूं ही कोन्या, मेरी बेटी बोझ कोन्या मेरे पे। भगवान तो सब किमे सै म्हारे पे।